And thank you so much for being on my show. Thank you for having me. It's a pleasure. आपको हमारा शो कैसा लगता है? Different, unique, and something beyond glamour. It talks about human rights, feminism, rights generally and obligations, which is I think the bigger responsibility हमारी एक position of power में होने के नाते कि हम मुआशरे में change लेके आएँ. So since this program is a mean कि जिसके ज़रिए से change spur हो रहा है, तो yes, it stands out from all the other shows. तो आज हम बात करते हैं, एक तो आपका ताल्लुक़ वकालत से, आपने क्या प्रॉब्लम्स फेस किए और थोड़े से मशवरे लेंगे आपसे एज अ वकील. सबसे पहले मुझे बताएं, हमारी अदालतों में जगह है ख़वातीन लॉयर्स की? कुछ फ्रेंडली हुआ है माहौल? देखें, जगह की जहाँ तक बात है तो वो तो मैं समझती हूँ कि हमारे मुआशरे में ही औरत की नहीं है. चैलेंजेस बहुत ज़्यादा हैं और क्योंकि अदालतें भी उसी मुआशरे का हिस्सा हैं तो ऑब्वियसली वही चैलेंजेस, वही मुश्किलात, वही एक रिपल्शन जो हमें ओवरऑल सोसाइटी में और पब्लिक स्पेसेस में देखने को मिलती है टुवर्ड्स वेमेन, वो कोर्ट्स में भी होती है. लेकिन वहाँ पे जाना और वहाँ पे काम करना इज़ ऑल्दो इट्स डिफ़िकल्ट बट इट इज़ नॉट इम्पॉसिबल. तो इसीलिए मेरी जो अप्रोच होती है वो तो हमेशा इनकरेजिंग ही रही है, सो दैट मोर वेमेन शुड कम एंड रिक्लेम देयर स्पेस, ताकि जहाँ जहाँ पे जो चैलेंजेस हैं और वो जो एक मेल डोमिनेंस है, वो डोमिनेंस नंबर ऑफ वेमेन इंक्रीज़ करने से ही बढ़ेगी ना. सो इट इज़ आई ऑलवेज से कि नहीं जी, वेलकम करता है ये प्रोफेशन और बहुत सी अच्छी चीज़ें भी इसमें हैं. सो लिहाजा ज़रूर आएँ ताकि हमारी जो जगह है वो आहिस्ता आहिस्ता कम होने के बजाय इंक्रीज़ करें एंड वी स्टैंड एज एन इक्वल कंपैटिटर ऑफ मेल काउंटर पार्ट्स. अच्छा, ऑब्वियसली तो मुझसे बहुत जूनियर और एक डिफरेंट जनरेशन हो. हमने बहुत अपने ज़माने में बहुत प्रॉब्लम्स देखी. इजाज़त लेना ही एक प्रॉब्लम थी, घर से बाहर निकलना ही एक प्रॉब्लम थी. वो सारी चीज़ें लड़ाई हमने तुम लोगों के लिए लड़ी. अब लड़कियां इस जनरेशन की पढ़ाई के लिए जा रही हैं, सब कुछ कर रही हैं. पूछना मैं ये चाह रही हूँ कि आप लोगों की लड़ाई अब क्या है? हमारी तो इजाज़त लेना ही लड़ाई थी, आप लोगों की लड़ाई क्या है? आज की एक फेमिनिस्ट, बाहर काम करने वाली और ऐसे माहौल में काम करने वाली लड़की जो कि मर्दों की जहाँ ज़्यादा डोमिनेशन है, उसकी क्या लड़ाई है? तुम लोग अभी किस हक के लिए लड़ रहे हो? देखिए, आपने बिल्कुल ठीक बात की कि जो परमिशन के मसले होते थे और जो बाहर निकलने के मसले होते थे वो तो हमने किसी हद तक अबूर कर लिए हैं. उनसे तो हम बाहर निकल गए हैं. लेकिन पाकिस्तान की अभी भी 90% आबादी वो है जो आप इंटीरियर सिंध में चले जाएं, इंटीरियर पंजाब में चले जाएं, बहुत सी जो हमारी मेजॉरिटी क्लास है ख़वातीन की, वो अभी भी इन हुकूक के लिए लड़ रही है. कुछ प्रिविलेज्ड लोग हैं, मैं अपने आप को बहुत प्रिविलेज समझती हूँ, आपने भी इस चीज़ को ब्रेक कर लिया, और एक बहुत छोटी सी क्लास है जो इन चीज़ों से बाहर निकली है. लेकिन बतौर कौम हमारा अभी इससे बाहर निकलना अभी बहुत सफ़र बाकी है. लेकिन जिन लोगों ने इसको क्रॉस कर लिया है, बाहर निकलने के बाद उनके लिए जो इश्यूज़ हैं, इक्वल पे फॉर एग्ज़ाम्पल, डिग्निटी, फ्लेक्सिबिलिटी इन वर्किंग आवर्स, क्योंकि हमने बाहर निकल के कमर्शियल रोल्स को तो गले लगा लिया, लेकिन जो हमारे कन्वेंशनल जेंडर रोल्स हैं जिसमें सबसे बड़ा एक रोल है हमारा घर चलाना और घर की सारी जो है वो जिम्मेदारी को देखना, वो अभी तक हमारे सर से नहीं उतरा. सो एक एडेड रिस्पॉन्सिबिलिटी है. तो इस तरह की चीज़ें हैं जिनके लिए हमें फ्लेक्सिबिलिटी चाहिए फिर अपने काम के साथ. ज़रूरी नहीं है कि जिस तरह से मर्द 9 से 5 बजे तक दफ्तर में बैठ सकते हैं, हम लोग भी उन्हीं वर्किंग आवर्स और उन्हीं पैटर्न्स पे काम कर सकते हैं. तो आई थिंक इन चीज़ों के ऊपर अभी दुनिया में बहुत काम हो रहा है और हमें अभी, क्योंकि औरतों को हमने एम्पावर, तो ये एक मैं एम्पावर्ड औरत का स्ट्रक्चर आपको बता रही हूँ. जो एम्पावर्ड है उसके मुताबिक आपने मुआशरे की सारी अक़दार को टेलर किस तरह करना है, इस चीज़ के ऊपर अब हमारे जो हैं वो मसाइल हैं, जिसके लिए हम बहुत ज़्यादा अपनी सेंसिटिविटी कैंपेन्स भी चला रहे हैं. अपने इनिशिएटिव्स के थ्रू हम इस पर बहुत काम भी कर रहे हैं और भी लोग हैं जो काम कर रहे हैं, विच इज़ आई थिंक. कैसा माशरा चाहती है आज की फेमिनिस्ट? क्या चेंजेस देखना चाहती है? देखिए, ये इट डिपेंड्स. सबकी जो लाइफ है, सबका पर्सपेक्टिव मुख्तलिफ होता है, लेकिन जनरली स्पीकिंग लेट अ वुमन जस्ट बी हरसेल्फ. आप उसे कुछ भी ना करें,
وہ ایک انسان پیدا ہوئی ہے. بس یہ ریئلائز کر لیں کہ جیسے مرد کی خواہشات ہیں, مرد کی کچھ لائکس اینڈ ڈس لائکس ہیں, مرد کا ایک کریئر اورینٹڈ ہونا ایک نیچرل سی چیز ہے, تو اسی طرح سے عورت ہیز گاٹ اے ہارٹ, شی ہیز گاٹ اے مائنڈ, اس کے بھی وہی رائٹس ہیں, اس کے بھی وہی لائف ہے, اس کا بھی دل چاہتا ہے, اس کو بھی ایکسیل کرنے کا شوق ہے, اس کو بھی تعریف اچھی لگتی ہے. اٹ از جسٹ دیٹ آپ تسلیم کر لیں کہ وہ بھی ایک انسان ہے اینڈ لیٹ ہر بی. بس اس سے زیادہ اگر یہ معاشرہ کچھ بھی نہ کرے تو بھی عورت بہت اچھے طریقے سے سروائیو کر جائے گی. مسئلہ کہاں پہ آتا ہے؟ جہاں پہ وین شی ٹرائز ٹو بی ہر سیلف, باہر نکل کے جاتی ہے تو 100 قسم کی ہراسمنٹ بیچ میں آ جاتی ہے. ڈیسیژن لیتی ہے کہ مجھے کام کرنا ہے, 100 طرح کے مسئلے, چیلنجز, بیچ میں انکار, پرمیشن کے ایشوز, اس طرح کی چیزیں آ جاتی ہیں. یعنی وہ جو رکاوٹیں ہیں صرف آپ وہ ڈالنا بند کر دیں تو she is all fine, she is already empowered. اس کو بس جس جو اپنے لیے سوچتے ہو وہ اس کے لیے بھی سوچو. انسان ہے, صرف جینڈر فرق ہے یار. مجھے یہ بتاؤ کہ ہماری جوڈیشری کے کیا حالات ہیں, وہاں کتنی خواتین ہیں؟ اوکے, بہت اچھی بات ہے کہ آپ نے یہ ایشو ریز کیا. عورتوں کی نمبر آف ویمن بہت کم ہے جوڈیشری میں. جوڈیشل اپوائنٹمنٹس کا جو طریقہ ہے وہ بڑا ویگ ہے. there is no transparency in appointment of higher judiciary particularly. تو ہماری جو سبارڈینیٹ جوڈیشری ہے جس میں لوور کورٹس آتی ہیں, سول کورٹ, سیشنز کورٹ, ان میں تو چلیں ایک کمپٹیشن کے تھرو عورتیں ایگزام دیتی ہیں اور پھر انٹرویو, اور اس کے بعد پھر وہاں پہ ایک اپوائنٹمنٹ کا طریقہ ہوتا ہے جس میں دیر از اے سگنیفیکنٹ نمبر, آبویسلی ناٹ ایکول ٹو مین, لیکن ایک سگنیفیکنٹ نمبر ہے. پر جو ہماری ہائر جوڈیشری ہے, دیر از نو فیمیل جج ان دی سپریم کورٹ, دیر از نیور بین اینی. ہائی کورٹ میں وی ہیڈ 3 ججز ابھی کچھ عرصہ پہلے, few years back, لیکن اب وی ہیو only 2 judges and they are doing well ماشاء اللہ, بٹ اسٹل بہت زیادہ ان کے اوپر کرٹیسزم ہوتا ہے. وہ بھی اگین جسٹ بیکاز they are women and all. اسی طرح سے بلوچستان میں there's been for the first time in history there's been a female chief justice, لیکن وہ ایک ہیں. یعنی مردوں کے مقابلے میں اگر آپ پروپورشنلی دیکھیں تو بہت کم ہیں, بہت ہی فرق, بہت زیادہ. اور اس پر سب سے بڑا ایشو یہ ہے کہ یہ جو اپوائنٹمنٹس ہیں وہ کسی کو نہیں پتا کہ کیسے ہوتی ہیں. تم لوگوں کو بھی نہیں پتا, وہ اس کا کوئی سیٹ طریقہ نہیں ہے. اس کے اوپر ابھی ہم لوگ کام کر رہے ہیں. وی ہیو بین ان ٹچ ود دی منسٹری اینڈ ود دی کورٹس آلسو کہ اس کے اوپر کچھ نہ کچھ جو ہے وہ ایک فریم ورک بنایا جائے, لوگ اپلائی کر سکیں, ان کا ایکسپیرینس, ان کا پروفیشنل جتنا بھی کام ہے وہ دیکھا جائے, ایک کچھ کرائٹیریا ہو جس کے اوپر ہو. ابھی ایسا کچھ نہیں ہے. اٹ از جسٹ دیٹ چیف جسٹس کی طرف سے ایک لسٹ آ جاتی ہے اور اس لسٹ کے اوپر جو ہے وہ اس کے مطابق کچھ پک اینڈ چوز ہو جاتا ہے اور وہ لوگ پھر اپوائنٹ ہو جاتے ہیں, وچ از آئی مین ویری آؤٹ ڈیٹڈ. اور آبویسلی اس پہ پھر بہت سے سوال اٹھتے ہیں. اور اب کیونکہ دیر از اے گڈ نمبر آف ویمن ان دی پروفیشن, بڑی قابل لوگ ہیں جو کام کر رہے ہیں, تو اسی لیے اب یہ مسئلے اٹھ رہے ہیں, اب ان کے اوپر کام ہو رہا ہے. تو مے بی ان نیئر فیوچر وی گیٹ ٹو ہیو اے سیٹ کرائٹیریا.